हर दरिया जी लहर लहर मिट्टी खे चाहे थी, मिट्टी खे चाहे थी, मिट्टी खे चाहे थी। जग जो पानी आहे जरजी मिट्टी जो जरका, मिट्टी जो जरका। सिंध में मंचूर ढंढ ते मौजूद आहियूं। सिंध टीवी पारां इहो फ़ैसिलो कयो वियो त सिंध जा ॿेट ऐं सिंध जी ज़मीन सिंध जी मिल्कियत आहिनि। उन सिलसिले में सिंध टीवी पारां इहो ऐलान कयो वियो त मंचूर ढंढ ते मंचूर जा जेके मोहाणा आहिनि उन्हनि सां गॾु सकाफ़ती ॾियारो मल्हायो वेंदो, जेको अॼु असां मंचूर ढंढ जे विच में मौजूद आहियूं। जो तरफ़ पाणी आहे ऐं रहवासी मौजूद आहिनि। हिन मौक़े ते असां सां फनकार जेके गॾु आहिनि उहे पंहिंजे फन जो मुज़ाहिरो कंदा।
असां मंछुर ढंढ जे पेट में वेठल आहियूं। ही प्रोग्राम हली रहियो आहे। हिन वक़्तु असां सां गॾु मौजूदु आहे मंछुर बचायो तहरीक जो जेको अॻुवान आहे मौला बख़्श मलाह। उन खां असां पुछंदासीं त मंछुर जे मोहाणनि जे हवाले सां हू छा था ॿुधाइणु चाहिनि। जी अदा पहिरियां त सिंध जा बेट ऐं सिंध जी मिल्कियत सिंध जा वारस सिंध हुकूमत ऐं सिंधी रहंदा। मां तव्हां सिंध टी वी वारनि जो शुक्रगुज़ार आहियां जो अॼु मंछर जी सार लही ऐं मंछर खे बि हिकु सिंध जो हिसो आहे ऐं सिंध जी तारीख़ जो हिकिड़ो क़िलो आहे। 35 मुल्क में जेका हीअ एशिया जी वॾे में वॾे ढंढ आहे जेका हथ सां RBOD जो सिम जो नालो पाणी जो विझी ऐं हिनखे तबाह ऐं बर्बादु कयो आहे। हितां जो इंफ्रास्ट्रक्चर जेको हूंदो आहे सो सॼो सॼो तबाह आहे। हितां जी माहीगिरी तबाह थी वई, हितां जो जेको कल्चर हो एग्रीकल्चर तबाह थी वियो, हितां जो वाइल्ड लाइफ तबाह थी वियो, हितां जो असांजो लाइव स्टॉक तबाह थी वियो। हिते लखे एकड़ ज़मीन बंजर थी वई। RBOD जे ठहण में 30 साल थी विया आहिनि, 26 साल थिया आहिनि। 1 ठही विया, 2 खे 20 साल थिया आहिनि। उनखे अञा मंछर मां करण जी कोशिशि कोन्हे ऐं मंछर मां पाणी फेराए ऐं दरिया सिंध खे खारो करण जी कोशिशि कई पई ऐं दरिया सिंध जे तरे मां पाणी वञी कराची हैदराबाद खे 6 करोड़ खे माण्हुनि खे बर्बादु कनि पिया ऐं कंहिंजो झिल बि हिन जो पाइज़न वञी पहुचे थो ढंढ जो। असां हिन मंच सिंध न्यूज़ जे TV जे तावन सां ऐं मंछर बचाया जाता जे इताद जे चेयरमैन जे तंज़ीम जे तरफ़ां असीं हीउ जेको मेड़ाको तव्हां सिंध न्यूज़ वारे के तफ़सील सां चऊं था त हीउ जेको प्रोग्राम हलियो आहे हीउ सिंध वारनि खे असां मंछर जो पैगाम आहे त ख़ुदारा हीअ दुनिया जी 35 मुल्क एशिया जी ढंढ तबाह थींदी ऐं हीअ जेकॾहिं कंहिं ॿिए सूबे में हुजे हा त अॼु वॾो डैम मिठे पाणी जो वञो आहे ऐं हिन जो जेको पंहिंजो बारिशी पाणी आहे जंहिंमें 14 नयूं नाला आहिनि ऐं 4000 किलोमीटर हिन चौरस बारिशी जो पाणी हिन ढंढ खे सैराब करे थो। हिन साल कम से कम 100 फुट जेको सो असांखे नए गाजने जो पाणी आहे जेको मुसलसल दरिया में निकिरी वियो हलियो ऐं अगस्त में हिन जो TDS हो 450 जेको हींअर 2100 ते पहुतो आहे। कल्ह असां उनजो पारे ते करे पहुतो आहे ऐं इहो मंछर जो पाणी मुसलसल दरिया में मिठो कढी ऐं वरी बि कड़े पाणी सां भरियो थो वञे ऐं इन पाणी कड़े पाणी जी बाईपास खे ठहियल 1996 में अब्दुल्ला शाह गवर्नमेंट ठाहियो जेको मुसलसल मुकमल थी RBOD मां थी लालबाग खां कन्वर्ट करे अॻिते वञे थो। पर उनखे कुझु ताक़तवर माण्हू उनखे नथा वहणु चाहिनि छो जो असांजी ज़मीन ख़राबु थींदी। इहो उनखे पाणो कोन थो पवे त हिन मंछर में 3 लाख एकड़ ज़मीन गैर आबाद जेका पई आहे जंहिंखे मंछर आबाद थो करे उनखे बर्बादु करे सिर्फ़ु चंद माण्हू जे एकड़नि जे ज़मीन जे करे उहो पाणी उतां बाईपास नथे करे दरिया में नथा विझनि। ऐं हींअर मंछर जो पाणी जेको थो मंछर में हिन महिल साल 3 साल खां वठी फिशरी सिंध खां थो WF जे प्रोजेक्ट सां ॿिज विझे बि जेको हिन साल असांखे मुकमल जेको थो उहा कुरड़ी मोराखो ॾंभरो जेके बि क़िस्म मछिया हुआ उहे वॾा थी विया आहिनि। पर बदकिस्मती आहे त हितां जो पाणी जेको आहे सो उहो कढी लालबाग जे थ्रू ऐं 112 फुट मंछर जी RAL तरफ़ रखियो हूंदो आहे जेको भुटे साहिब जो 1976 में इन जो ऐलान कयो। उनखां पोइ इरीगेशन वारा हथ धर्मी करे हिन ढंढ खे बर्बादु करे ऐं हितां जो किसान हितां जो हारी हितां जो मारी उनखे बर्बादु कयो थो वञे। हिन मलाहनि न हिननि खां नौकिरी वधी आहे न हिनखे तालीम ॾिनी वई आहे न हिनखे पाणी ॾिनो वियो आहे। हिन वक़्तु असां मंछुर ढंढ जे पेट में वेठल आहियूं ऐं वॾे तइदाद में हिते असां वटि जेको सो मोहाणा मौजूदु आहिनि मलाह मौजूदु आहिनि ऐं मलाहनि जे लाइ असां सिंध TV पारां जेको हीउ प्रोग्राम रिथियो वियो आहे ऐं हीउ सम्झो त हिकिड़ो ॿेट आहे मंछुर ढंढ जे पेट में ई वेठा आहियूं असां। हिन वक़्तु असां वटि मौजूदु आहे अरबिलो रागी मंज़ूर सखीराणी साहिबु। उनखां असां ॿुधंदासीं त हू जेको सो सिंध ऐं सिंधी क़ौम ऐं सिंध TV जे पारां जेको हीउ प्रोग्राम रिथियो वियो आहे उहो असांजे मोहाणनि सां जेको सो हींअर असां शेयर करणु आया आहियूं ऐं मोहाणनि खे बि असां जेको अहसासु ॾियणु आया आहियूं त सिंध TV ऐं सिंध जो अवाम ऐं सिंध जा जेके ॿेट आहिनि सिंध जूं ज़मीनूं आहिनि उहे सिंध जूं आहिनि ऐं इहे मोहाणनि सां असां गॾु आहियूं। उन सिलसिले में असां हिते मौजूदु आहियूं ऐं मोहाणा पिणु मौजूदु आहिनि ऐं उहे बि हिन ॿुधंदा मंज़ूर सखीराणी साहिब खे। हिन वक़्तु असां मंज़ूर सखीराणी साहिब खे ॿुधंदासीं। सिंधी उठी जाग सिंधी सिंधी उठी जाग बेली छद निंड निभाग जी पिंजाए न वेह पंहिंजी सिंधड़ी सभाग जी अथई बाज़ी भाग जी
मता कोई न कटे के ब्या वञे ओ संदो केर मयारो यार संदो केर मयार संदो केर मयार संदो केर मयार संदो केर मयारो यार जी जलते सर केर नहीं दो संदो केर मयार संदो केर मयारो यार संदो केर मयार संदो केर मयारो यार सिंधड़ी ते सर केर नहीं दो संदो केर मयार सोयो खड़ा खड़ी ओ खड़ा खड़ी कर दियो सब सोयो मरदा सब में हार मरदा सब में हार मरदा सब में हार मरदा सब में हार हो यार जी जगते सर केर नहीं दो संदो केर मयार हो यार संदो केर मयार हो यार सिंधड़ी ते सर केर नहीं दो संदो केर मयार ॿुधाईंदा हलूं त मंसूर जे महाननि खे अॼु असां वटि वॾे में वॾा नामियारा फ़नकार शाइर मज़ाहिया फ़नकार अदीब दानिश्वर सभु हिते मौजूदु आहिनि ऐं वारे वारे सां सभिनी खे मौक़ो ॾिनो वेंदो हिन वक़्तु असां सां गॾु आहे अवामी शाइर साईं ताबिश बुखारी साहिबु जंहिंखां असां सिंध जे ॿेटनि ऐं मिल्कियत ऐं ज़मीनूं सिंध जूं आहिनि उन बाबति असां जेको सो असांखे शाइरी ॿुधाईंदा ऐं सभु दोस्त उनखे ॿुधनि। उस्ताद बुखारी जो ही शेर त सिंध वजी सना अदा छा उस्ताद थे किरड़ कंडियूं सब किलकूं कयां पढ़ण पट पना मन कख छना गाइन तब गालियूं गणियूं तंहिंजे करे असां हिन सिंधी सरज़मीन जा वारिस आहियूं हिन मंसूर जा वारिस आहियूं कींजर जा वारिस आहियूं हर कंहिं सिंध जे ज़रे ज़रे जा असां वारिस आहियूं हे मुहाणा जिन सॼो जनम जिन जा नसुल हिन मंसूर ते पैदा थिया आहिनि पर अफ़सोस आहे जो सिंध सरकार इन्हनि मुहाणनि खे कंहिं बि क़िस्म जी जेका बुनियादी सहूलियत आहे उन ॾिनी आहे। असांजी हिन प्रोग्राम जे तवसत सां अपील आहे त हिननि मुहाणनि जी जेके जाइज़ ऐं बुनियादी जेके हुक़ूक़ आहिनि उहे हिननि खे ज़रूरु ॾिना वञनि हिननि जे बचड़नि खे हिते जदीद तालीम सां आरास्ता कयो वञे ऐं हिननि जा जेके हक़ीक़ी हुक़ूक़ आहिनि पंहिंजा उहे बि हिननि खे ॾिना वञनि। हाणे मां पंहिंजो हिकिड़ो शेर तव्हांजे नाम कंदुसि। अजरक सिंधी टोपी जो मट नाहे को अजरक सिंधी टोपी जो मट नाहे को पटके पग ऐं पोती जो मट नाहे को इंग्लिश उर्दू अरबी जो भल माहिर थी हा पर सिंधी ॿोली जो मट नाहे को। हिन वक़्तु जॾहिं असां मंसूर जे ॿेट में हिते ॿेट ते ऐं हुनजे पेट में असां वेठल आहियूं मंसूर जे मलाहनि खे मज़ाह जे हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हिते रशीद चारण मौजूदु आहे जेको मज़ाहिया फ़नकार आहे ऐं हू पंहिंजे फ़न जो मुज़ाहिरो करे असांखे ॿुधाईंदा सिंध टीवी जे हिन प्रोग्राम में। जी जा वारिस असांजा असुल मलाह उन्हनि सां गॾिजी ऐं हीअ ख़ूबसूरत लम्हनि में गॾु थिया आहियूं इहो सॼो क्रेडिट सिंध टीवी ॾे थो वञे जंहिं सभिनी खे हिते गॾियो आहे ऐं यकीनन अॼु 6 डिसंबर आहे ऐं इन मौक़े ते अहिड़ी लोकेशन में वेही ऐं ख़ूबसूरत संगीतकारी थिए या मज़ाह जी ॻाल्हि थिए या शाइरी अदब जी ॻाल्हि थिए या धरतीअ जी ॻाल्हि थिए त मां सम्झां थो तमामु घणो लुत्फ़ थो अचे। हाणे इहे दोस्त बीठा आहियो हिते मलाह बि बीठा हो मलाहनि में वरी मां ॿुधंदो आहियां त शादियूं जल्दी जल्दी थींदियूं आहिनि ऐं हूअं बि हिकिड़ी ॻाल्हि आहे त शादी जेकी आहे न तमामु ज़रूरी आहे। पोइ असां वटि हुजे सिंधियुनि में हुजे या पंजाबियुनि में हुजे या उर्दू ॻाल्हाइण वारनि में हुजे बंगालियुनि में हुजे पर शादी जेकी आहे सो तमामु ज़रूरी आहे। के निभागा हूंदा आहिनि जेके आख़िर ताईं कुंवारा रहिजी वेंदा आहिनि ऐं उन्हनि जी शादी न थींदी अहिड़ा के थोरा हूंदा आहिनि न त सभु कंहिंजी शादी थींदी आहे।
मवाली जी शादी थी वेंदी आहे, वापडा वारे जी शादी थी वेंदी आहे, असांजा दोस्त साफ़ी इन्हनि जी बि शादी थी वेंदी आहे। पोइ शादीअ में हिकिड़ा ख़ूबसूरत लम्हा हूंदा आहिनि, थोरो गौर सां ॿुधो, अहिड़ा ख़ूबसूरत लम्हा हूंदा आहिनि। वरी साईं असांजा साफ़ी दोस्त इख़बार जा नुमाइंदा केॾी बि बुख हुजनि पर उन जो फ़िक्र न हूंदो, भली बुखिया हुजूं पर ख़बर वॾी मिले, रुगो ख़बर जे ताड़ में ख़बर वॾी मिले। उन जी सी शादी पई थिए, साफ़ी शादी पई थिए, ॿिया साफ़ी बची अख़बार जा रिपोर्टर पहुता, वॾा धूम धमाका थिया। आख़िर उनखे बि कुंवार ले वञिणो पियो। जॾहिं कुंवार जो घूंघट खणी चई, हा अॼु त फ्रंट पेज ते लीड लॻंदी। ऐं साईं वरी बापडा वारे जी शादी थी। तव्हांखे ख़बर आहे कि कारा मीटर ईंदा उहे सिलो हलंदा, हा न साईं। ऐं वरी पोइ अच्छा आया त इहे तकड़ा हाल। बापडा वारे जी शादी थी, ॾाढा दिल धमाका, झुमरियूं वुमरियूं थियूं, पछाड़ीअ जो कमरे में वियो, घूंघट जो कुंवार जो खणी ऐं चई मीटर त कारो आहे पर यूनिट तकड़ा छो थो अचाए। ताड़ी भली वॼायो। वरी हिकिड़ी माई वेचारी, उन वेचारी को मुड़ुस आहे, उनखे फरमाइशूं कंदी, पर उहो रोज़ एॾा वॾा डोज़ ॾींदोसि। बसि हाणे हीअ था कयूं, हाणे गाॾियूं था वठूं, हाणे जीपूं था वठूं, सुबुह जो बुकिंग कराए वहाँ परवाह न कर। हे ईंदो हफ़्ते हफ़्ते में, वेचारो हूंदो पोइ ॾिसे त हाणे माईअ जो मथां मूड ख़राबु हुजे त पोइ अची वरी हुनखे डोज़ ॾी वञे, ॿा गाॾी वठंदासीं, बस वठंदासीं, हीअं कंदासीं। नेठि हमरा गुज़ारियो। हाणे तॾहिं ते ॿियूं मायूं वेठियूं हुजनि, माई वेचारी वेठी हुजे, रखे रखे तोड़जी वञे, मेरी अति भेण मेरा जीपा वाला। वरी दौड़ दी गिरी पे, वरी जो गिरी पे, वरी होते करी खण, मेरी भेण भेण तो कुछ बतावा दी मेरा पस्सा वाला। हिकड़ी भी खोजरी माई बैठी है, उन्हें जो थी गाल तब मेरा जीपा वाला, मेरा कारा वाला, मेरा बसा वाला। घर में तो साइकिल भी को रही चे यदि आखदा में घिनसाए, आखदा में घिनसा, बस आसरे में यो ये थियो। सुना ही गुफ्तगू जो को पंहिंजो अंदाज़, सबके जो पंहिंजो अंदाज़, आम माण्हू जो पंहिंजो अंदाज़ है, वरी जेके बाग़ी उन्हनि जो पंहिंजो अंदाज़ आहे, जोगी जो पंहिंजो अंदाज़ आहे। त ही जेके असांजा जोगी इन्हनि जो बि ॾाढो मिठड़ो अंदाज़ आहे। इहे अक्सर करे हिते ॻोठनि में ईंदा आहिनि, पोइ ठारा विझंदा आहिनि, पर केॾो मिठड़ो अंदाज़ हो। हीअं अम्मा हीअं हथु कढंदी, हथु वठंदसि, पोइ वरी हथ में ईअं करे धारो, ढारू फ़क़ीर सचा पीर सचा धणी अम्मा जी तुंहिंजो वक़्तु खुले ईअं खुले जीअं खुले बंदि। ढारू मल फ़क़ीर अम्मा जी खजी जी पाड़ में सतवार हलवान कपड़ो पेपा बर्फी मिठाई रखे पर पाण हली वने जोगी फ़क़ीर दुख दूर करे। ढारू मल फ़क़ीर सचा पीर सचा धणी अम्मा। हाणे जोगी जो अंदाज़ वरी हो बाकरी जेके उन्हनि जो वरी पंहिंजो अंदाज़ आहे। बाकरीअ खे ईअं हरू भरू कुल्हो लॻी वेंदो न, हीअं कुल्हो लॻी वेंदुसि रश में, ॾिसो न माण्हू न हुजे ॾिसी न। पर वरी जे सिधी आम जेको असांजो आहे उन खे रश में कुल्हो लॻी वेंदो, उहा ॾिसी कोन थोरी आहे, मूं थोरी आहे। पर जे उर्दू ॻाल्हाइण वारे खे कुल्हो लॻंदो, अबे देखे नहीं समझा क्या के नहीं है क्या। पर वो पंजाबी ॻाल्हाइण वारे खे रश में कुल्हो, वे तेरी आँखां नहीं मीच के चुनने में खड़ो नहीं। ये सब जेके माण्हू जा पंहिंजा गुफ्तगूअ जा अंदाज़ आहिनि। ॾिसो न तव्हां मां को बि दोस्त आहे अगरि भाॼी वठणु वञे त पटाटा वठंदो त सिधी ॻाल्हि कंदो, अदा कीअं थोरी पटाटा ईअं ई कंदो न। पर जे वरी असांजो ॻाइण वारो हूंदो उहो सुर में वठंदो, भाॼी वारो परेशान थी वेंदो। वो ॻाइण वारो हूंदो भाॼी वठंदो, पटाटे की
पर जे वरी उन ई लॻे त पोइ मौलाना बि तो पटाटा पटाटा कीअं थोड़ी ओ दीन ज्यादा पटाटनि जे पासे में बागा पिया थई माण्हुनि जे पासे में तूरियूं पियूं थई करेला कीअं थोड़ी ताड़ियूं घटि बागड़ी वारी ॻाल्हि इन करे कई हिननि जा वॾड़ा बागड़ी जा फ़ैसिला कंदा पोइ बागड़ी ते ईअं वेही रहंदा पोइ फ़ैसिला कंदा अरे थोरा ॿुधा छा थियो आहे हाणे उहो बागड़ी हे साईं वॾा चुपड़बो पोइ साईं तूं वॾो हे नाचे गुजरे बगो मारियो पंहिंजी नानी दर ते वेही रहे तॾहिं तॾहिं ए पाण हिकु गिदड़ मारियो हे टुकर न नाचो मरे न गुजरो हे तखण मुगला तखण कढी लो महिरबानी साईं हिन वक्त असां ॿुधंदासीं नाले वारे फ़नकार हुबदार सखीराणी खे जेको पिणु हिन वक़्तु मौजूदु आहे मंछुर ढंढ जे ॿेट में ऐं हुनजे पेट में ऐं असां हुनखां पुछंदासीं ऐं ॿुधंदासीं त कहिड़ो कलाम ॿुधाए थो। जग भिटाई गो भिटाई घोट ओ दुखी सिंधड़ी पई सदड़ा करे ओ मरन पयो मारियो हिते काबू आहिन को अचतत जियो ते नाधन के दारे विझो असीं जे मंछर जे पेट ते वेठा आहियूं सोना सिंध सोनी जे हिन सकावत हिन मंछर जे पेट खे ऐं हिन मच्छर खे हिन मारूड़नि खे ॻाए जे सकावत जे ॾियारे तव्हां सभिनी जो ताड़ियुनि जो साथ ओ मुझी मंछुर सदा पई वसे ओही मारू सदा प्या जियन नारे सिंह नारे हैदरी ओ मुझी मंछुर सदा पई वसे मुझा मारू सदा प्या जियन सदा पई वसे मुझी सुंदरी सदा पई जिए हो टोपी अजरक पट को कुहारी कुहारी ओही सिंधड़ी ओही मंच हम मारू सदा प्या जिए मुझी सुंदरी सदा पई जिए सिंधड़ी सदा पई जिए सदा पई वसे ओ जिए मुझे जिंद सदा जिए मुझे जिंद जिए मुझे जिंद सदा जिए मुझे जिंद अजरक शान असांजो टोपी अजरक पट को कुहाड़ी शान असांजो आहे टोपी अजरक पट को कुहाड़ी शान असांजो आहे शाह सजन आई घोट बिताई
कलंदर सिंध में आए, कलंदर सिंध में आए। वो सिंध सजी सोना ओ मंसूर मुझी सोना सोना सोना, मुझी मंसूर सदा पई वसे, मुझी सिंधड़ी सदा पई जिए, मंसूर सदा पई वसे, मुझी सिंधड़ी सदा पई वसे। अजरक पट को कुहाड़ी शान असांजो आहे, जिए मुंहिंजो सिंध सदा जिए मुंहिंजी, जिए मुंहिंजो सदा जिए मुंहिंजी सिंध। ओ टोपी अजरक पट को कुहाड़ी शान असांजो आहे, शाह सचल में होठ बिठाई कलंदर सिंध में आहे, कलंदर सिंध सिंध सजी सोना ओ मंसूर मुझी सोना, कींझर मुझो सोना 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 सोना, मुझी मंसूर सदा पई वसे, मुझी कींझर सदा पई वसे, मंसूर सदा पई वसे, मुंहिंजी सिंधड़ी सदा पई जिए। ओ टोपी अजरक पट को कुहाड़ी कुहाड़ी, हो जिए मुंहिंजी सिंधड़ी सदा पई जिए, मुंहिंजी मंसूर सदा, मुंहिंजा मारू सदा पिया वसन, सिंधड़ी सदा पई थी, तारी जो साथ तुझे, मुझी सिंधड़ी सदा पई थी, मुझी मंसूर सदा पई वसे, मुझी सिंधड़ी सदा पई थी, मुझी सिंधड़ी सदा पई थी। ओ सिंधी माण्हू पथरा लखन में लखन, सुना मानू पथरा लखन में लखन, ओ सिंधी मानू पथरा लखन, ओ सुना मानू प्यारा मानू, सुना मानू प्या भी हजार, सिंधी मानू पथरा लखन लखन में सुना मानू। ताली जो साहब अजरक पट को कुहाड़ी, हलो मियां टोपी अजरक पट को कुहाड़ी, ओ टोपी अजरक पट को कुहाड़ी, हलो मियां टोपी अजरक पट को कुहाड़ी, टोपी अजरक पट को कुहाड़ी, आहे असांजी सुञाण पया, सुना माण्हू ॿिया बि हज़ार, सिंधी माण्हू पथरा लखन लखन, ओ सुना माण्हू पथरा लखन में लखन में, सुना माण्हू ओ प्यारा माण्हू ॿिया बि हज़ार, सिंधी माण्हू पथरा लखन लखन में, सुना माण्हू। हिन वक़्तु असां अवामी शाइर रजब आज़ाद सोलंकी खे ॿुधंदासीं, तो छा थो ॿुधाइणु चाहे? रुगो इश्क में पई थी घारी लगे,
वली साईं रुगो इश्क में पई थी घारी लगे, मोहब्बत भी जड़ थी उधारी लगे, असल चेहरो मेकअप छड़े तो लिकाए, थी घरवारी पंहिंजी बिधारी लगे। प्यार मुखे तमाम दींदिया, प्यार मुखे तमाम दींदिया, ठाकुरन जो इनाम दींदिया। प्यार मुखे तमाम दींदिया, ठाकुरन जो इनाम दींदिया, पंहिंजे पगरियल बदन जे खुशबू सां मुखे हर पल ज़ुकाम दींदिया। सिंध टीवी जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं मूंखे हिन मौक़े में शरीक कयो आहे। असांजो सकाफ़ती ॾींहुं आहे। सिंध धरती असांजो जियापो आहे, असांजी जीजल आहे। ही ॿेट जिन ते विफ़ाक़ कब्ज़ो करणु चाहे थो, असां उनखे वॾे वात ॿुधाए छॾियूं था त उहे असां कंहिं बि सूरत में हुनखे कोन ॾींदासीं, भली असांजा सिर हलिया वञनि, पर ॿेट जेके आहिनि ते सिंध जी मिल्कियत आहिनि ऐं सिंध जा ई रहंदा। शेरज़ आहे, सिंध धरती हसीन आहे। ज़ाहिद साईं, सिंध धरती हसीन आहे, सकाफ़तुनि जी अमीन आहे। सिंध धरती हसीन आहे, सकाफ़तुनि जी अमीन आहे, टोपी पटको कुहाड़ी अजरक रहंदा क़ाइम यकीन आहे। टोपी पटको कुहाड़ी अजरक रहंदा क़ाइम यकीन आहे। सिंध जा मंज़र हिन बेमिसाली, हर तरफ़ दिल नशीन आहे। सचल ऐं सामी लतीफ़ साईं, सचल ऐं सामी लतीफ़ साईं, बोली तिन जी रंगीन आहे। कराची सिंधा ऐं सिंध कराची, मिसले जन्नत बरीन आहे। जबल नदियूं ऐं ॿेट पंहिंजा, पंहिंजी सारी ज़मीन आहे। जबल नदियूं ऐं ॿेट पंहिंजा, पंहिंजी सारी ज़मीन आहे। सिंध धरती आ हक़ सिंधियुनि जो, सिंध धरती आ हक़ सिंधियुनि जो, असुल खां जेको मकीन आहे। आज़ाद सिंध जे नक्शे आॾो, झुकाई पंहिंजी जबीन आहे। आज़ाद सिंध जे नक्शे आॾो, झुकाई पंहिंजी जबीन आहे। सिंध धरती हसीन आहे, सकाफ़तुनि जी अमीन आहे। हिन वक़्तु असां सां गॾु आहे अवामी शाइर ज़ाहिद मंगी, जेको तरन्नुम में जेको असांखे ॿुधाईंदो ऐं हितां जे मलाहनि महाननि खे ॿुधाईंदो ऐं ॿुधंदड़नि खे ॿुधाईंदो। जी धरतीअ जी अपकार सिंधी जागो, जागो जागो यार सिंधी जागो। धरतीअ जी अपकार सिंधी जागो, जागो जागो यार सिंधी जागो। सिंध अमाहिन हो सिंध अमाहिन मुंहिंजी सरतीअ जो आ। खून जो कतरो कतरो धरतीअ जो आ। सिंध अमाहिन हो सिंध अमाहिन मुंहिंजी सरतीअ जो आ। खून जो कतरो कतरो धरतीअ जो आ। कयो जान पंहिंजी निसार सिंधी जागो, जागो जागो यार सिंधी जागो। धरतीअ जी अपकार सिंधी जागो, जागो जागो यार सिंधी जागो। धरतीअ जे लाइ हाणे मरणो आहे, गैर खे कॾहिं माफ़ न करणो आहे। धरतीअ लाइ हा धरतीअ लाइ हाणे मरणो आहे, गैर खे हाणे माफ़ न करणो आहे। मुदत नाहे मयार सिंधी जागो, जागो जागो यार सिंधी जागो। धरतीअ जी
यार सिंधी जागो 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 यार सिंधी जागो। हिन वक़्तु असां सां गॾु आहे सिंध जो ख़ूबसूरत फ़नकार एहसन, उनखे असां ॿुधंदासीं हाणे एहसन सखीराणी। जिवें रहल विच कुरान होवे दिल जानी में को जग लगदा, बिन जानी में को जग लगदा। जिवें महशर दा मैदान होवे दिल लुचदी उस्ताद बुखारी तेरे आवन दा ऐलान होवे। ओ अज दिल च चवे गायो कुछ याद अतियान नंढड़े लाए दूंगा याद अतियान नंढड़े लाए दूंगा अज दिल की चवे गायो अज दिल की चवे गायो कुछ याद अतियान नंढड़े लाए दूंगा कुछ याद अतियान नंढड़े लाए दूंगा। माशाल्लाह ताड़ी जो साथ तुझे ओ किया ईद दा दुर्लभ दो ओ किया ईद दा दुर्लभ दो किया ईद दा दुर्लभ दो कुछ याद अतियान कपड़न में न प्यावा को कुछ याद अतियान कपड़न में न प्यावा को अज दिल की चवे गायो याद अतियान मोखे नड़का बस कुछ याद अतियान मोखे नड़का बस गई अज दिल की चवे गायो प्यारा अच प्यार जबा कर पा मुझे दिल का समझ प्यारा अच प्यार
जमालो हो जमालो हो जमालो जमालो बाबा जमालो हो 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 जमालो जमालो हो जमालो बाबा जमालो हो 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 जमालो जमालो हो जमालो बाबा जमालो हो जमालो